खोसे धागा तो। धीरे धीरे करो, कस के मत धीरे धीरे करो, नहीं तो हाथ फिर कोरवा जाही तोर। बस, ऐसे तैसे बस। हाँ, लाग गे ना, वही दे। ते कैसे देखत हस ओ फुग्गू? बरी बनावत हन। हैं? का बनावत हे? बरी। संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरू करत हूँ। शाम हो गे संगवारी हो जी, धूप दिखत होही आप मन ला। तो ये ब्लॉग होथे शाम के शुरुआत, काबर खेत खार के नाम से टाइम नहीं मिले, एकर नाम से शाम की शुरुआत करत हन। तो संगवारी हो, वैसे थंबनेल देख के समझ गए हो कि आज होने का वाला है। तो यहाँ से लेके यहाँ तक देखा संगवारी हो, और वीडियो ला लाइक करे ल मत भूलो, ठीक है संगवारी हो। फिर बने रहो आज के ब्लॉग में। और वैसे काकर काकर घर मतलब रखिया बरी बनाए हैं, कमेंट करके जरूर बताओ वो कैसे मिठाथे तेला, तो छत्तीसगढ़ के मन जानथो, है ना। तो मतलब वो चीज़ बनही संगवारी हो हमर घर, और हमन एकदम सिंपल तरीका से बनाथन, जैसे भी है अपन आगे चल के देखो। तो बने रहो संगवारी हो आज के ब्लॉग में, बहुत मजा आने वाला है। संगवारी हो, इतना बड़ा रखिया। देखा, देखा, उठाई ला। ये तो उठावत हे, ले तो उठा दो। अब मोला तोर गोड़ में लाग जी हो कहाथे। हाँ वो। लाग जी हो कहाथे। पकड़ना, पकड़ना। ये रख, नीचे रखना। ये तो सड़त हे भाई। हैं? अरे वो, ये खराब हो गई, तइसे लगथे, देखते फट गई हल्का से। और इतना सारा है बरी बनाए बर। एक ठे हवय, हैं? ओमन म रही संगवारी हो, ओला नहीं दिखायन हमन ह, लुका के रखे हन। अब्बड़ गड़ू हवय। कतका का हे? ये हा। वो 10 किलो होही। तो संगवारी हो, इतना सारा हवय, बरी बनाबो एकर। एल धो ना का? एल इसने रख, देख गंदा हवय। अरे हो, फुग्गी के चाचा ह फुग्गी ला तंग करत हे, ओकर पैर में थोड़ा लग गे हे, तेकर नाम से ओला। कौन कौन बरी बनाही? बरी बनाबो, बरी। नहीं बनास? ते नहीं बनास? हम बनाबो, हम बनाबो। हाँ, मैं बनाहूँ। ते नहीं बनास? का बोलत हे? आज वो काहीच नहीं कराओ, कहात हे। तो संगवारी हो, एला हमन काटबो, बरी बनाबो एकर। तो लड़का मन फोड़थे कहिथे, तो एला मैं फोड़हूँ। भरी एकदम। हंसिया धोवाए नहीं का, गंदा। 8-9 बजे। तोला कहाँ का गाय दूध दे? तो संगवारी हो, भाई के फोन आए हे, अम्मा मन गोठियावत हे फोन मा। तो वीडियो कॉलिंग करे, तेकर नाम से बात करत हूँ मन हा। तो संगवारी हो, एक, दो, तीन, चार ठन के बनत हे, चार ठन के बनाबो, बहुत सारा। ते कैसे देखत हस ओ फुग्गू? बरी बनावत हन। हैं? का बनावत हे? बरी। ते कैसे टुकुर टुकुर देखत हस, सोय सोय? तहीं नहीं थरावत हस। कैसे फुग्गू? कैसे लगत, बता तो। टुकुर टुकुर देखत हे, सोय सोय। वो सीखत हे ना, इसी के लिए। बरी बना सीखत हे ना, हाँ, बरी बना सीखत हस। हैं? बरी बनाबे? मैं बरी बनाथंव इसी के लिए। निचोवत हंव पापा, इसी के लिए। ए बही। ए, रखिया वाले फोटो खिंचवा ले रे सोमनाथ। पोज गलत हे। हाँ, ले, चल ठीक से बैठ। के ठन के अम्मा? दो ठन के। धीरे धीरे करो, कस के मत धीरे धीरे करो, नहीं तो हाथ फिर कोरवा जाही तोर। बस, ऐसे तैसे बस। हाँ, लाग गे ना, वही दे। धीरे धीरे कहा था ता। तब मैं कुछ भी नहीं करे, धीरे धीरे वो। दे, मैं करवा तो भैया, तोड़ दे, हाँ, जात रही कुछ। एकर बनही बरी। ये दू ठन के हरे संगवारी हो, ये मन बाँचे हवय, इतना सारा निकल गया। काल बनाबो, रात हो गया ना, तो काल बनाबो बरी। तो संगवारी हो, बरी मन बन के तैयार हो गए हे। एला राते कन बना डरे संगवारी हो, ये वीडियो सुबह के हरे। और अभी हमन खेत जाथन। ये दे, मतलब चार पर रहे संगवारी हो। रात कन एकर सेती कंप्लीट नहीं कर पाए हन, काबर कि 12 बजे रात कन बनइस हवय बरी ला, तो नहीं दिखा पाए हन। मतलब 12 बज गिस अइसे करके बतात रहिस हवय, तेकर सेती सुबह बना दे संगवारी हो, कंप्लीट करना जरूरी रहिस हे। तो ऐसे बन गे हवय बरी ह। काकर काकर घर बरी बना हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये हरे हमर रखिया बरी। संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक के रखहूँ, ठीक है संगवारी हो। फिर अगला ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।